तो गाइस देखा था हमें नहा का ही उधर नहा संगवान। तो गाइस आप लोग देख सकते हैं हम लोग घूमने के लिए जा रहा है और ये मोर दोस्त के सब जाखन टाउन बाटे। तो चला थोड़े की और वो बाकी पीछे दिखे देखा। B-boy तेरा भाई ZB और बीट पे है XZ। तो गाइस हम सब मास्क लगा ले लो एखन जाके रेडी ये टाउन बाटे। तो चला तबे वीडियो के फिर से और एक बार स्टार्ट कर रहा। बाकी सब के देखो सब लगा है मॉडर्न ज़माना। आजकल तो छोड़ा छोड़ी रहन नहीं सिंगल फिलहाल मौके छोड़ के बाकी सब डबल। तो गाइस ये तो देखे पर्वत हो रहे रास्ता के ये तो गोटे कंपनी है के ऑयल कंपनी शायद। तो गाइस और मन के देखा देखो ये तो गोटे बाम है के देखा ये से पानी आवेल और ये से कौन दिखे जाल जाल माने नहाए हम पानी जल्दी नहाए यानी मजा लगल तो पानी खत्म हो जाए। ये तो गोटे डैम है के समुद्र से पानी आवेल। तो गाइस देखा कैसे देखा पल्सर लगे हमें ऑटो पाई गई एखन ऑटो में जगह और जब ये नदी दिखे से तो तार देखे पड़ा ये पानी है कि ये से आवेल और सीधा ये से रवाना हो जाए। तो गाइस देखा गाड़ी नंबर हमें ऑटो में जाए गई और जाए को गाड़ी देखा सब पूरा भीड़ आए। तो गाइस একটু ফটাফট গেলে लगा जाहन आज छोड़ के जाते हमें। तो गाइस क्या बताना पा रहे थे। तो गाइस देख लेबो बोले थोड़ा देख लेबो क्या बताओ रहे थे। मैं ATM आता पैसा निकल तो ATM खाली है तो देखा था जल्दी से गाइस हमें आ गए ATM से मार निकल। तो गाइस बैग तो लेट हो जाती हमें और हमारे संग फ्री फायर में भी तो संग मन देखा था कपड़ तपड़ खुल के आई गई ने हम पूरे गए। तो गाइस देखा था आई जाती तो गाइस देखा था हमें नहा का ही उधर नहा संगवान सा कितने करना पानी है थोड़ा थोड़ा है फिर भी नहाते। तो अभी नहाबो। टेंशन राख दिली। तो गाइस देखा था कैसे देखा then चढ़ा मन नहाए के लिए। चला मैं भी नहाबो, हमार हो गए नहाना ही और हम जाके निकल गली। तो देखा আমার নতুন তো নারায়ণ হ্যাঁ কিবা কব নাকি এবার কসুন। तो गाइस राजा देखे थोड़ा था जैसे कूद कूद के जाते देखा। तो गाइस चला गमछा तमछा लेके नहा नहीं हो गया तो क्या कर बाकी थोड़ा थोड़ा नहीं चला आगे ज़्यादा देखा। अच्छा लगी तो लाइक बटन दबाई देवा और मोर के सब्सक्राइब करके आगे जाकर रास्ता दिखा देवा। तो गाइस।